अंबाजोगाई शहरात गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या आणि त्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या इरा इंटरनॅशनल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन नुकतंच मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह नगरपरिषद अंबाजोगाई येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारांच्या माध्यमातून उपस्थित प्रेक्षकांना कधी हसवलं तर कधी प्रसंगानुसार डोळ्यातून अश्रू आणण्याचं काम केलं तर उद्घाटक असलेले आर्किटेक्ट डॉक्टर इर्षाद शेख यांनी येणाऱ्या काळातील आव्हानं आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत पालकांनी घ्यावयाची काळजी यावर विस्तृत असं मार्गदर्शन केलं अंबाजोगाई शहरात इरा इंटरनॅशनल स्कूल ही विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करून त्यांना सक्षम बनवण्याचं काम करत आहे मूलभूत शिक्षण देऊन त्यांच्यातील कलागुणांना न्याय देण्यासाठी इरा इंटरनॅशनल स्कूलचा प्रयत्न असतो संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद मुजम्मिल खतीब हे स्वतः सेवानिवृत्त शिक्षक राहिल्यानं त्यांना विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडवण्याचा अनुभव आहे त्यासोबतच वेगवेगळ्या सामाजिक संस्थांवर त्यांचं कार्य असल्यानं एक दांडगा अनुभव त्यांच्यासोबत आहे म्हणून या इरा इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी हे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आणि उपक्रमांमध्ये अग्रेसर असतात इरा इंटरनॅशनल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह अंबाजोगाई या ठिकाणी संपन्न झालं या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन राज्यातील प्रसिद्ध वक्ते आणि ज्यांचे मानवतेच्या संदर्भात महत्वपूर्ण काम आहे असे आर्किटेक्ट डॉक्टर इरशाद शेख यांच्या हस्ते करण्यात आलं या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अल फलाह मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन शेख खालेद चाऊस हे होते तर प्रमुख अतिथी म्हणून योगेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन माणिक वडवणकर समाजसेवक रशीद बागवान सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रौफ मनियार प्राईम डेव्हलपरचे इरशाद शेख उद्योजक शेख मोईनभाई समाजसेवक हिफाजत पठाण यांच्यासह प्राध्यापक शेख रमीज सामाजिक कार्यकर्ते शेख रौफ बिल्डर यांच्यासह व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद मुज्जमिल खतीब व सचिव मनियार मोहम्मद फारूक आणि प्राचार्य मतीन देशमुख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी मान्यवरांचं स्वागत इम्पिरियल मल्टीपर्पज सोसायटीचे पदाधिकारी व इरा इंटरनॅशनल स्कूलच्या शिक्षक व विद्यार्थ्यांच्या वतीनं करण्यात आलं प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आर्किटेक्ट अर्शद शेख यांनी विस्तृत मार्गदर्शन करून आजच्या काळात आव्हानं आहेत तेवढ्याच संधीसुद्धा आहेत त्यामुळं अत्यंत कौशल्यानं परिस्थिती हाताळण्याची गरज असल्याचं सांगत विद्यार्थ्यांना समजून घेत त्यांच्यात कुठले सुप्त गुण दडले आहेत हे अवगत करून त्यावर पालकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याला सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे आज विद्यार्थ्यांना समजून घेण्यात पालक अपयशी ठरत असल्याचं सांगितलं कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक शेहबाज मनियार सर यांनी केलं या, या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून आपल्यातील सुप्त कला दाखवली या वार्षिक स्नेहसंमेलनात वेगवेगळी गीतं आणि नृत्य विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थितांची मनं जिंकली वार्ता करिता

असल वरम्ला वर्का मैं इस एनुअल गैदरिंग में आकर बहुत खुशी महसूस कर रहा हूँ कि मैं इस कौन का बहुत रोशन देख रहा हूं और बहुत ही रोशन मिल देख रहा हूं। मुझे जरा भी बात में शक नहीं है कि फ्यूचर एक बहुत खूबसूरत होने जा रहा है जिस तरह से हम अपने बच्चे बच्चियों को इतने बड़े बड़े मैदान को सबसे ज्यादा खुशी किस चीज से होती बताए? वो सबसे हसर करता है सबसे जलन करता है लगे। लेकिन अपने आगे आने वाली नकल की कामयाबी को देखकर सभी लोग खुश होते हैं तो हम भी बहुत खुश हैं मुझे इकबाल का शेर याद आ रहा है से, से। नहीं है नहीं है नाउम्मीद एक बार अपने कश्टीरा से जरा नम हो तो ये मिट्टी बहुत दर्जे हैं साथ गैदरिंग यहाँ हो रही है लेकिन अगले साल ये गैदरिंग स्कूल में बने वो जो स्कूल मैंने बनाई है मैंने डिजाइन की है और उसको उस मौके पर भी मैं दुआ करता हूँ कि मैं आपके बीच आऊँ और फिर एक बार आपके साथ जश्न नहीं करूँगा वैसे कहने के लिए मेरे पास कुछ बचा ही नहीं देख तो शहजाद भाई सब किस कह गए और फिर बचा पूछा यहां की जो कोप है यहाँ की क्या महाराष्ट्र की पर आ जाएगा रमेश सर ने कह दिया मैं ये सोच रहा हूं कि मेरे पास बचा क्या है जो मैं कह पाऊं और आप इतने दौर से जो मुझे सुन रहे हैं मैं क्या सुना मुझे इस मौके पर याद आता है मुला नसीरुद्दीन को आपने मुला नसीरुद्दीन के बहुत किस्से सुने होंगे मैं छोटा सा आपके सामने इसमें लंबे से आके मुझे बहुत कम में कुछ चल रहा आपके सामने रखने बस क्योंकि बच्चे ये सब सुनने नहीं आए हैं बच्चे एक कल्चरल प्रोग्राम में एंजॉय करने आए हैं और हम समझते हैं कि हम इनके बीच में जरा भी हाइल ना हो इसलिए मैं बहुत मुख्तर इंतियाई मुख्तर में अपनी बात कहूंगा तो जितना कॉम्प्लिकेट बना दिया गया और जितना मुश्किल और जितना चैलेंजिंग बना दिया गया उतना है ही नहीं है बच्चा सुबह से लेके उठता है बेचारा वो दोपहर तक स्कूल में जाता है आता खाता पीता है उसको ट्यूशन को भेज दिया जाता है फिर ट्यूशन से गिरते पढ़ते आता है फिर मदरसे को भेज दिया जाता है ये क्या चल रहा है ये कोई एजुकेशन है ये जरा भी एजुकेशन नहीं है आपके मालूम के लिए आप भी ये समझ रहे होंगे कि बहुत पढ़ने से बहुत आएगा तो बहुत पढ़ने से बहुत नहीं आएगा कोई डॉक्टर आपको टॉनिक की अगर शीशी दे दे और आपको लगे बहुत जल्दी से उसको ताकत आनी है और आप एक ही दम में चूस पूरा ले तो हजम थोड़ी होगा आप ये समझे एजुकेशन साइकोलॉजी को मैं इसलिए समझा कि मैंने अलहमदुल्ला मुझे एक यूनिवर्सिटी की घटना लिखने का मौका मिला कॉन्स्टिट्यूशन लिखने का मौका मिला और उस वक्त एक एक लफ्ज का मतलब समझ में आया वो ये था कि ये बहुत आसान है जिस चीज को आप एजुकेशन समझ रहे हैं वो एजुकेशन पूरा नहीं उसका सिर्फ एक हिस्सा है एकेडमिक वो फुल एजुकेशन नहीं है

और ऐसे लोग आपके सामने बैठे हैं मैं भी ऐसा कर वो कहते आपको तो बाजार में क्या कहने जा रहा हूँ? आप क्या कहेंगे क्या कहेंगे आप नहीं मालूम तो मुला लक्ष्मी के सामने ऐसे क्राउड क्या क्या नहीं मालूम तो कहते ऐसे लोगों के सामने क्या जी ने खुशी मालूम लगे चलिए अब फिर से ऑर्गेनाइजेश